हैदराबाद में 40 मिंटनि जी बरसात जा रांगा ऐं इंतिज़ामी लापरवाही जा ॾुख ईंदड़ मंज़र। रिपोर्ट मंज़ूर कालरो। रब पाक तरफ़ां बरसात त रहमत सम्झी वञे थी, पर ही छा थी वई जो इंतिज़ामिया जी लापरवाहियुनि ऐं लाग़र्ज़ियुनि सबबि बरसात ख़ल्क़ लाइ रहमत बजाए आज़ार बणिजी परेशानियूं ऐं मसइला पैदा करे छॾिया आहिनि। हैदराबाद शहर, लतीफ़ाबाद ऐं कासमाबाद जा बरसाती फ़ोटोज़ ऐं वीडियोज़ ॾिसी सरकारी इदारनि ते ताजुब थिए थो, जिन बरसात बाबति अॻुवाट इतलाउनि बावजूदि पंहिंजे कारकर्दगी खे सुधारण ऐं ख़ल्क़ जी बहितरीअ वास्ते के बि अॻुवाट इंतिज़ामी क़दम न कया। बिजली खाते पंहिंजी साॻी रीति लापरवाही कई जो बिजली बंदि रहण सबबि मोटरूं न हलियूं ऐं अवाम पंहिंजे साफ़ पाणी खां बि महरूम रहियो। कासमाबाद में बिजली जे तारुनि मथां वण किरण वारनि अफ़सोसनाक ख़बरुनि समेत बल्दिया जे अहलियत बाबति बि केतिरा ई सवाल उथारे छॾिया आहिनि, जंहिंजे करे ख़ल्क़ जा सूर घटि थियण बजाए चौड़ा थी विया आहिनि। तेज़ बरसात दौरान गंदे पाणी जे निकाल न थियण करे रोड रस्ता गंदे पाणी जा तलाउ ते ॾिसण में आया, जिन में गाॾियूं फासी पवण ऐं मोटरसाइकिलूं ॿुॾी वञण ऐं सवार ज़ख़्मी थियण वारनि ख़बरुनि ख़ौफ़ तारी करे छॾियो आहे। 40 मिंटनि वारी बरसात दौरान अहिड़नि दर्दनाक मंज़रनि खे ॾिसी अवाम कावड़ में ॾिसिजे थी। सोशल मीडिया ते सिंध जे केतिरनि ई ॿियनि शहरनि में बि साॻी सूरतहाल ॾिसण में आई आहे, जंहिंमें अरबियन रुपयनि वारियूं बजटूं खणंदड़ इदारनि जे इंतिज़ामी सिस्टम जा पोल वाइखा करे छॾिया आहिनि। सिंध सरकार खे हंगामी सतह ते हालतुनि जो जाइज़ो वठण ऐं लापरवाही कंदड़ खातनि जे ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त क़दम खणण समेत अवाम जे परघोड़ लहण तरफ़ ध्यानु ॾियणु खपे, जीअं अवाम जो एतमाद बहाल थी सघे।